ख्वतापाःजिका प्रायोजक। ग्राजिया किने अब झन् दंग परिन्छ। Upgrade to new Honda Grazia 125cc। Nepal टेलिकमको 4G नै पर्फेक्ट छ। नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। ख्वताबजि, ख्वताबजि, ख्वताबजि। का नकि थुमित ख्वताबजि। नकि, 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 नकि ख्वताबजि। ज्याझी छुं मयासें जुइपिन्त। भजिंक छेँ स्यंकीपिन्त। घोराघोर, घोराघोर, घोराघोर दाजुकिजा ल्वाकीपिन्त। भोल्टया मधुभौ बाकीपिन्त। मातुमाला नकि थुमित ख्वताबजि। लितुलिया नकि थुमित ख्वताबजि। ख्वताबजि, ख्वताबजि, ख्वताबजि। नकि, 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 ख्वताबजि। ज्वजलपा तराजु, ज्वजलपा। ओहो, सागर दाइ, ज्वजलपा, ज्वजलपा। सागर दाइ, थौंकन्हय् गन ले, आकाझाकां नाप नं सित ला? आः छिसं चाहिँ छेँ मी धुंकाः चाहिँ बेपत्ता, अले थौंकन्हय् छि गन च्वनाच्वनागु ले? गन च्वनाच्वनी, बालं च्वनाच्वनागु का। व छेँ मियाः मेगु छेँ न्याये धकाः मालाच्वनागु, न्याये मफुनि का। आः छिसं काचाः काचाः चाहिँ छेँ मिया झाल, मी हे मज्यू छेँ व। पुलांगु छेँ भकाय् वयाः च्वने मजिल, उकिं मियागु का। बरु व छेँ थुनाः न्हूगु छेँ दनेमाःगु का। शहरयागु छेँ छिसं काचाः काचां मियादिल। छेँ दय्केत ध्यबा नं माल नि, ध्यबा मदयाः ला मियागु। अले मेगु छेँ छाय् मन्यानागु ले छिसं? हानं बालं च्वनाच्वनागु धयादिल छिसं। ध्यबा मगात का, जम्मा 50 लाखं छेँ मियागु। व ढलानय् छेँ ला गन 50 लाखं ब्यू धकाः। अज्याःगु गामय् हे 70 लाखं। आः पहिला हे भाःभिं न्यनाः ध्यबा ध्यबा ठीक यानाः अले तिनि छेँ मीमाःगु नि छिसं। न्हापा ला 50 लाखं हे खँ मिले यानागु ला खः नि। थन छुं छेँ मियाः गामय् छुं छेँ काये धयाः मिले यानागु। लिपा दलालतय्सं भाः बढे यानाः मेपिन्त हे मियाबिल का 70 लाखं। धायेबलय् छितः दलालतय्सं धोखा बिल का मखु ला? धोखा बिल धायेगु ला, थः हे मूर्ख जुल धायेगु ला? अले छेँ मियागु ध्यबा छु याना ले? बैंकय् तया तइ ला कि छु याना? जिमि काय्नं ला बैंकय् तये धाःगु खः। जिं ब्याज भचा अप्वः वइ धयाः लोभं सहकारीइ तयालात। आः सहकारी हे बेपत्ता का। का, विश्वास दुपति सहकारीइ ध्यबा तयेमाः नि। अय्सा सहकारीके ध्यबा फसे जुल का मखु ला? खः धया। अय्जुयाः ला बालं च्वनेथाय् ध्यबा पुले मफयाः दनागु धयाच्वना का घरपति। हे तेरी, झी नेवाःत आः बुद्धि मरु धयाः धाये ला, पहः हे मरु धयाः धाये ला। आः दुपति छेँ मियाः फल्चाया बाय् धयाः धाःथें जुल का। आः घरपतिं थन हालावं फल्चा बाय् ला खः नि। अले काय् छु यानाच्वन ले? आः काय् ला लिहाय्म्ह नं जुइ धुंकल जुइ। ज्याझी छुं छां यानाच्वंगु दु कि मदु ले अले? जुइ धुंकल नि। ब्याहा यानाब्यु धाः वये धुंकल का। ब्याहा यानाब्यु धाल ला? अले ब्याहा यानाबीत कमाइ छु ले? कमाइ गुलि दु ले अले छिमि काय्या? कमाइ ला ध्यबा छुं नं मदु नि का। ज्या माः वनाच्वन तिनि। ज्या माः वनाच्वन तिनि हं। हानं कमाइ ध्यबा छगः नं मदु हं। अले ब्याहा यानाबियाः छिमि काय्नं भम्चित गथे यानाः लही ले अले? छेँ मू दुम्हय्सित ब्याहा यायेवं लगी म्वाय्क। ओहो, धायेबलय् चौका दाउ का मखु ला? चौका दाउ ला, पन्जा दाउ ला का। आः अवस्था स्वयेबलय् ला ठीक जू थें च्वं का। ठीक जू मखु ला? तसकं ठीक जू नि। आः पिने च्वनाः ज्या याःसां ज्या हे यायेगु खः, घर चाहिँ च्वनाः ज्या याःसां ज्या हे यायेगु खः। ठीक जू, ठीक जू। तसकं ठीक जू। अले काय् ला ब्याहा यानाः घर चाहिँ च्वं वनी का। अले छि छु यायेगु ले? छितः सुनां लही ले अले? जिमित नं यंके धाःगु दु। जिमित मयंकूसा ला वं ब्याहा याये खनी मखुनि। ओहो, धायेबलय् प्लान ला गजबया का तयारी, मखु ला? खः धया, मखुसा ला जिपिं बर्बाद हे जुइ नि। स्वये सा, छिगु मोबाइल छकः बियादिसँ सा, जिमि काय्‌यात छकः फोन याये। जिगुलिं ब्यालेन्स हे फुत धया। ब्यालेन्स फुत? एनसेलं अफर बियाच्वंगु छिं मस्यू ला तराजु? एनसेल? एनसेलया सिम खः जिं नं। छु अफर दु ले? एनसेलं 25 रुपियाँ ध्यबां सुथय् 5 बजे निसें बहनी 5 बजे तक बिन्दास खँ ल्हाये दउपति अफर। छिगु खँ ल्हायेगु खँ फुइ, तर ब्यालेन्स फुइ मखु। ओहो, थ्व ला जिं सिया मस्यू का। 25 रुपियाँ ध्यबां बिन्दास खँ ल्हाये दुगु मखु ला? खः रे या। ओहो, नेपाःया न्ह्याथाय् जक नेटवर्क यानाः खँ ल्हाये ज्यू ला? ज्यू रे तराजु, ज्यू। बिना ब्यालेन्सया तन्तां पुरै 12 घण्टा खँ ल्हाये ज्यू। ग्व, जितः ला पत्याः मजू का। का, पत्याः मजू ला छि? उहुँ, मजू। का, अय्सा आः हे 171181*5# डायल यानादिसँ सा। न्हापां 25 रुपियाँ ब्यालेन्स तयादिसँ, अले छिं डायल याना। का तराजु, 25 रुपियाँ ब्यालेन्स तयाबिया। वल, वल। छिं डायल यानादिसँ। का तराजु, सक्सेस जुल। उ नोटिफिकेसन नं वल। You have activate unlimited voice pack at Rs 25. Enjoy unlimited all networks. Call valid for 1 day between 5 AM to 5 PM. छु धाःगु ले थ्व इङ्ग्लिसं? थ्व छिगु अनलिमिटेड भोइस प्याक एक्टिभेट जुल धयाः धाःगु का। आः छिसं थ्व 25 रुपियाँ ध्यबां सुथय् 5 बजे नासें बहनी 5 बजे तक बिन्दास खँ ल्हानादिसँ, इन्जोय यानादिसँ धाःगु का थ्व। ओहो, थ्व ला अचम्म हे जुल नि सा। खः रे। का, छितः नं विश्वास मरुसा एनसेलया सिम 171181*5# डायल यानादिसँ। 25 रुपियाँ ध्यबां सुथय् 5 बजे नासें बहनी 5 बजे तक बिन्दास खँ ल्हानादिसँ। से न्हापां मोबाइल छकः नि बियादिसँ। जिमि काय्‌यात छकः फोन यानाच्वने। छितः यक्व यक्व सुभाय्। सुभाय् जितः मखु, एनसेलयात बियादिसँ। जि आःयात वने तराजु, जि वने। हेलो, हेलो, बाउचा। हजुर मां। ए बाउचा, छ गन वनाच्वनागु? ब्याहा यायेत मिसा लुत ला ले? ए मां, ब्याहा यायेत मिसा माली धयागु, व खुसि वनाः चाकःचा माली थें खः ला? बरु मां, झीसं ध्यबा तयातःगु सहकारीं ध्यबाया सट्टा जग्गा इना बियाच्वंगु दु हं। जि सहकारी छकः नि वना वये ला? का, तुरुन्तय् हुँ ले सा, न्यनाच्वने माः मखु नि। अँ, छता खँ दु नि बाउचा। का लिपा खँ ल्हाये मां, आः फोनय् ब्यालेन्स मदु नं धयाच्वनी, थप्पय् आमसि हाकु खँ नं ल्हानाच्वनी। का तयाब्यु। हे, आः ला जिगु नं मोबाइलय् खँ ल्हानां खँ फुइ, तर ब्यालेन्स फुइ मखु का बाउचा। ओहो, सुनां ब्यालेन्स तयाबिल ले मांयात? व सागर दाइनं तयाब्यूगु का। थौंकन्हय् 25 रुपियाँ दां तल धायेवं सुथय् 5 बजे निसें बहनी 5 बजे तक बिन्दास खँ ल्हाये ज्यू खनी का बाउचा। ए, खः ला? का, का, अय्सा निनियात फोन यानाः खँ ल्हानादिसँ। जि सहकारी छकः वना वये नि। का, याकनं वा। ख्वताबजीका प्रायोजक। ग्राजिया किने अब झन् दंग परिन्छ। Upgrade to new Honda Grazia 125cc. Nepal टेलिकमको 4G नै पर्फेक्ट छ। नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। हेलो, ओ मिस्टर नाटककार भाइ। छु खः? हँ? गन वनेत्यनागु ले? उखुन्हु व ख्वपलिजु नाप छु नाटक याना वयागु? हँ? सुनां ल्हाःगु छन्त? यक्व ध्यबा दु, यक्व सम्पत्ति दु धकाः। व नाप चाहिँ नि ब्याहा यानाः उगु सम्पत्ति मोह जुयाः दाउ ला छंगु खः ला? व मल्ल दाइनं धाःगु का। हँ? व ख्वपलि छि हे नकतिनिम्ह, ह्यान्डसमम्ह मिसा छम्हत धाःसा व ब्याहा याये हं धाःगु का। ओहो, अले व ह्यान्डसमम्ह नकतिनिम्ह मिजं चाहिँ छ का, मखु ला? अले छु सा, ह्यान्डसम ला खः नि, नकतिनि 18 दँ तिनि दुम्ह जि। अले व ख्वपलि सा गुलि वर्ष दत स्यू ला छं? 36 दँ हं, ठ्याक्कै जि सिबें बच्छि थःम्ह का। अले ठ्याक्कै छ सिबें बच्छि थःम्ह मिसा नाप छं ब्याहा यानाः व मिसायात याकनं बुरी यानाः, वयात याकनं च्वय् छ्वयाः वया फुक्कं सम्पत्ति प्वाःप जुकेत सुरु का, मखु ला छं? ई जुकी का सम्पत्ति, वया सम्पत्ति जुकेत वं जि नाप ब्याहा याये नं धायेमाल नि। ब्याहा याये मधाःगु मखु ला? अले व ग्वाराम्ह मिसां छु धाल ले? ब्याहा याये धाल ला? ग्वाराम्ह मिसा? सु ग्वाराम्ह मिसा? सु ग्वाराम्ह मिसा? उखुन्हु व ख्वपलि सा नाप खँ ल्हाये धुंकाः लिपा हुतुतुतु ब्वाँय् वंम्ह मिसा मखु ला? तःपि स्वात दुहां वंम्ह। ल्वःमन ला? अले चःबिं स्वात पिहां वये धुंकाः हाकनं छिमि सु मल्ल दाइ ला सुनानं नि खना ब्यू मखु ला छन्त। छ नाप ब्याहा याःगु खः ला धकाः। व हे मिसाया खँ ल्वः का। व मिसा गज्याःम्ह स्यू ला? अथें थपाय्‌कर जूगु खः ला व? मम जक नःसां न्हि 10 प्लेट मम नये फु वं। अले सुथय् जा नयेबलय् 2 किलो जाकिगु जा थुया नयेमाःम्ह ति। सुथय् 2 किलो जाकिगु जा, बहनी 2 किलो जाकिगु जा, न्हि 4-5 किलो ला जाकिगु जा हे नयेमाःम्ह ति व। अले व खा थु नि खा, ब्रोइलर खा। ला, ब्रोइलर खा ला, 2 किलो, 3 किलो थपाय्‌करम्ह ति खा थु नि। मसला मिसला छुं हे बुलि मयाक स्वाप घुर्की फुम्ह ति व। अय् नये फंगः मिसायात ब्याहा यायेगु सुरु मला छं। अजाःम्हेसित ब्याहा यायेगु सुरु मखु। अजाःपिं ध्यबा दुपिं मिस्तय्त ब्याहा यानाः इमिगु ध्यबां थःगु समस्या समाधान यायेगु सुरु का जिगु। ग्वाज्यः, पट मूर्ख। अर्काको आश भोकै बास धाःगु स्यू ला मस्यू छं? अले जिं छु याये ले सा? आः जिं छु याये वा? या, या, थें ज्यू मखु। बालं च्वनाच्वंथाय् क्वथाय् बाया पुल फु मखु। भचा ध्यबा मुंकातयागु नं सहकारीं क्वाप्प यानाबिल का। अले छु याये ले? 40 लाख ध्यबा क्वाप्प नःगु मखु ला सहकारीं? हँ? के? फुक्क हे खँ स्यू थें च्वं। के? जासुस करमचन्द ला कि छु? जासुस करमचन्द ला मखु भाइ खला। तर जि ध्यान कृष्ण तुलाधर का। यल कि ध्यान हे बीम्ह, मयल कि ध्यान हे काइम्ह। धायेबलय् जि छु क्याटेगोरी लात ले? ज्ञान ब्यू क्याटेगोरी लात कि ज्ञान कायेगु क्याटेगोरी लात? छला। निगू क्याटेगोरी मलाः छ। निगू क्याटेगोरी मलाः, ज्ञान कायेगुलिं नं मलाः, ज्ञान बीगुलिं नं मलाः। तर जिं छन्त छगू सुझाव चाहिँ बी फु का। छु सुझाव? बांलाःगु सुझाव बी नि सा। ग्वाज्यः, सुझाव धइगु नं बांमलाःगु जुइ ला? बांलाःगु सुझाव नं खः नि। छन्त अपाय्‌सकं व थःसिबें थःम्ह मिसा नाप ब्याहा यानाः, थःसिबें ध्यबा दुम्ह, थःसिबें यक्व सम्पत्ति दुम्ह लिसें ब्याहा यानाः छंगु थःगु समस्या समाधान यायेगु इच्छा खःसा, छ उखें थुखें वनाः मेपिं अज्याःपिं मिस्त मां च्वने म्वाः नि। छाय्, अज्याःम्ह मिसा थन हे दु ला? थन हे दु ला? ए, ग्वाज्यः, छंगु थ्व ल्हातय् दु। जिगु ल्हातय् दु? अँ। ए, खँ मथू ला जिं, जिगु ल्हातय् गन दु, ग्व? अरे, छन्त जिं अथें ग्वाज्यः, ग्वाज्यः धकाः धयाच्वनागु खः ला या? छगू बालं च्वंच्वंगु छेँ दु नि, उखुन्हु न्यात जाःगु छेँ। व बालं च्वंच्वंगु छेँया साहुनी का, घरपति साहुनी, रूपमाया प्रजापति। ए, अज्याःम्ह छेरावती मिसा मयः जितः। व मिसा ला जिसिबें गुलि थः गुलि थः का। ओ, घरपति ला लाक्व बाक्व धयाच्वनी का, छेरावती हं। ताःसा अले वं तइ का छिमित क्वथाय्। व न्ह्याक्व हे थन जूसां छन्त हे फाइदा मखु ला? व नं ब्याहा मयाःनिम्ह कि, ब्याहा जक मयाःनिम्ह खः ला? गामय् जग्गा जमिन हे गुलु गुलु का। वाल छ्याल नसां जग्गा जमिन दुम्ह, सम्पत्ति दुम्ह का व। आः थन शहरय् न्यात जाःगु छेँ छिपिं हे बालं च्वंगु खः। व सिबें अप्वः छु माः छन्त? अय्‌सा व भचा यक्व हे बुरी जुल का। व ला जिमि बजय् धाये ल्वः का। ए, तेरी का, न्ह्याक्व हे बुरी जूसां छिमि बजय् धाये ल्वःसां छन्त हे फाइदा दइ या। आः व झन झन बुरी जुयां वनी, हँ? बजय् जुयां वनी, याकनं च्वय् थाहां वनी। व याकनं च्वय् वन कि वया फुक्क सम्पत्ति छं मोजाय् दइ मखु ला? ग्वाज्यः। खः ला खः। तर समाजं छु धाइ? लोकं छु धाइ? ओहो। ए, मज्यू, मज्यू, मज्यू। व घरपति साहुमां जितः जिं हे मज्यू। बरु व घरपति साहुमां छिं लागि चाहिँ ठ्याक्कै जुइ का। जिगु व ख्वपनिचा दु मखु ला? ख्वपनिचा? व ख्वपनिचा भाःत ला छि? आः तक ला बोयफ्रेन्ड तिनि का। आः ब्याहा यात कि भाःत जुल नि। ए, धायेबलय् ब्याहा मजूनि मखु ला? मजूनि, मजूनि। आः ला जिं नकतिनि पटय् यानाच्वनागु तिनि का, पटय् यानाच्वनागु वइत। अय्‌सा छितः नं जिगु छगू सुझाव का। हँ? आः व ख्वपनिचा जितः ल्वः ला, उकिं व ख्वपनिचा जिं पटय् याये। आः जिमि घरपति साहुमां दु नि, व छितः ल्वः। अय्‌जुयाः वय्‌कःयात छिसं पटय् यानादिसँ। लोकं छु धाइ? समाजं छु धाइ? थःत जूबलय् लोकं छु धाइ, समाजं छु धाइ, जितः चाहिँ धाइ मखु ला? जितः व ख्वपनिचा बाहेक मेपिं सुं हे मयः का। का, आवंनिसें व ख्वपनिचा ल्यूल्यू ल्यूल्यू वनी मखु का छ। मखुसा छं जितः बांलाक म्हस्यू मखु ला? स्यू, स्यू। ज्ञान कृष्ण तुलाधर। यल कि ज्ञान हे बीम्ह, मयल कि ज्ञान हे काइम्ह। का, जिमि घरपट्टाय् वना, उइत ज्यान ब्यु हुँ। छु धया, छु धया, छु धया? अझ उइ नां कयाच्वन छं। दकलय् न्हापां ला जिं छंगु निं ज्यान काये माःथें च्वं। व घरपेटी छितः ल्वः धया। छु ल्वः धया? व खोपनीत जितः त्वःता ब्यु धयागु का। व खोपनीत जितः ल्वः, छितः मल्वः। मल्वः धया। व खोपनीत जितः ल्वः धयागु का। बल्ल तल्ल पते जुइथें जुइथें च्वंत्यंपति खोपनी जुल। अयाम्पति मचां पते याःगु जुइ का। आः जिं छु याये का। ज्या चिं छुं मयासें जुइपिन्त। भजिंक छेँ स्यंकीपिन्त। घोराघोर, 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 दाजुकिजा ल्वाकीपिन्त। भोल्टया माजुभौ ग्वाकीपिन्त। मातुमाला नकी थुन्त ख्वता बजि। ख्वता बजिका प्रायोजक। ग्राजिया किने अब झन दंग परिन्छ। Upgrade to new Honda Grazia 125cc. Nepal टेलिकमको 4G नै पर्फेक्ट छ। नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार।